संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमन आहन चंदरपुर चंद्रहासिनी मंदिर ला घूमे बर, त आप मन ला घुमाबो ऐसे करके वीडियो बनात हन। त आप मन भी वीडियो के माध्यम से चंद्रहासिनी मंदिर ला देखहू संगवारी हो, त वीडियो में बने रहो। ओकर पहली आप मन देख सकथो, इहाँ मस्त सुंदर सुंदर बाजार लगे हे, जेमे आप मन ह जो भी चाहो ले सकथो। माता मन बर चढ़ाए बर नरियर हे, त आप मन खरीद के माता ला चढ़ा सकथो। संगवारी हो, इही हरे माँ के प्रवेश द्वार, जेमे लिखा हे माँ चंद्रहासिनी देवी। त संगवारी हो, इही प्रवेश द्वार से होके हमन ह गे हन अंदर अउ माता के दर्शन करे हन। त आपो मन आहू त इही प्रवेश द्वार ले जाहू अंदर। ये हरे हमर चंद्रहास भैया, जे ह मस्त लुक दिस हे। संगवारी हो, आप मन जाहू मंदिर में ना, त आप मन ला सुंदर सुंदर मूर्ति दिखही गार्डन में, जैसे लागे आप मन ला झांकी प्रदर्शित करे हे ऐसे टाइप में। त आप मन जाहू उहाँ, सुंदर सुंदर झांकी ला भी आप मन देख सकथो संगवारी हो। दुर्गा माता के, काली माता के अउ शंकर भगवान के, कृष्ण भगवान के भी आप मन ला दृश्य देखे ल मिलही उहाँ। त वीडियो में बने रहो, हमन ह पूरा देखाबो संगवारी हो आप मन ला। जय जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। संगवारी हो, आप मन देख सकथो कतना सुंदर सुंदर झांकी ला प्रदर्शित करे हे, मस्त सुंदर हे। हमन गे रहेन अउ अच्छा लागिस हमन ला। आप मन देख सकथो मूर्ति के रूप में झांकी ला कतना सुंदर प्रदर्शित करे हे, गार्डन में हे, मस्त सुंदर हे। हमन गे रहेन, बहुत अच्छा लागिस हे। आप मन भी आहू, माता चंद्रहासिनी माता के दर्शन करके आप मन ह देखहू भई। संगवारी हो, देख सकथो पेड़ में भी माता जी ला मस्त प्रदर्शित करे हे। त संगवारी हो, हमन ह अंदर तो पहुंच गे रहेन मंदिर में। त मंदिर में पहुंचे हन, त मंदिर में एक बोर्ड रहिस हे, तेमे लिखाए रहिस कि फोटो वोटो खींचना लेना मना हे, ऐसे करके। त हमन ह अंदर के फोटो ला तो नइ ले हन संगवारी हो। हाँ, लेकिन माता कइसे दिखथे तेला आप मन ला देखाबो जरूर, त वीडियो में आप मन बने रहो। चल चंदरपुर जाबो गा भैया। संगवारी हो, आप मन देख सकथो मस्त मंदिर के बाहर माता जी के मूर्ति मन ला स्थापित करे रहिस हे। अच्छा दिखने में अच्छा सुंदर दिखत रहिस हे, मस्त रहिस हे। हमन देखे हन, आपो मन आहू, आपो मन देखहू अउ दर्शन करहू, आपो मन ला अच्छा लागही अउ एकदम मस्त लागही भाई। हाँ। संगवारी हो, आप मन देख सकथो, एकर नरियर बंधा हे, त जेकर जेकर मनोकामना पूरी होथे ना, ओमन नरियर बांधथे। अउ आप मन देख सकथो, एकर फोटो खिंचइया मन बहुत झन रहिस हे। आप मन ह जाहू ना, त फोटो खिंचाए बर आप मन ला बहुत प्रेरित करही। त आप मन फोटो भी खिंचा लहू, मन मढ़ा लहू भैया मन के। संगवारी हो, हमन नीचे जात हन अउ ए मकान में कुछ लिखाए हे। अच्छा, भूत बंगला लिखाए हे संगवारी हो। त भूत बंगला ला आप मन ला घलो देखाबो। ओकर पहले हमन ज्योति स्थल ला देखा देथन आप मन ला, जिहां माता जी के जोत जलथे। संगवारी हो, एहा ज्योति स्थल हरे, जिहां माता जी के जोत जलथे। त एहा नवरात्रि समय जलथे संगवारी हो। नवरात्रि समय आहू ना, त आप मन ला अच्छा लगही, इहां जोत जलत रही। संगवारी हो, आप मन देख सकथो मंदिर के बाहर के नजारा ला, नदी भी हे मस्त। हाँ संगवारी हो, वो जो मंदिर दिखत हे ना, वो नाथन दाई के मंदिर हे, अउ ओ पार अउ पुल बने हे, अउ मंदिर ह नदी के बीचों बीच हे संगवारी हो। अब ये मंदिर जो हे ना, वो नदी के खड़ में बसे हे। त आप मन ला भूत बंगला की ओर ले चलथन। ये देखो भूत बंगला। गाइस, तो ये देखो। संगवारी हो, हमन निंगे ना, त हमन ला डर लागिस हे आवाज के कारण, त आवाज ला हमन ह यही कर देन संगवारी हो, ताकि तहु मन मत डर रहू भाई, ऐसे करके। अउ संगवारी हो, हमन जात हन अउ अंदर की ओर, अउ इहाँ का का हे तेला आप मन ला देखाबो संगवारी हो। त वीडियो में बने रहो, मस्त सुंदर एकदम मस्त वीडियो देखत रहो भाई। हाँ, छोड़ के जाहू त तुमन नइ देख पाहू ना। हाँ, ओकरे सेती। संगवारी हो, आप मन इहाँ आहू ना, त आप मन ला सबो देवी देवता के दर्शन हो जाही। केदारनाथ के हो जाही, वैष्णो माता के हो जाही, अउ बहुत अकन के हो जाही संगवारी हो। आप मन जेला नइ देखे हो, वहू भगवान मन के दर्शन हो जाही। त आप मन आहू अउ दर्शन करके जाहू मस्त, अउ एकदम अच्छा लागथे भाई। हमन तो आए रहेन भाई, अच्छा लागिस हमन ला, हाँ। संगवारी हो, आप मन देख सकथो कतना सुंदर सुंदर मूर्ति मन ला स्थापित करे गे हे मस्त। अउ आप मन देख सकथो एदे भगवान जी मन के मूर्ति स्थापित हो हे। अउ आगे चाहू ना त अउ मिलही आप मन ला मूर्ति। आप मन ह वीडियो में बने रहो, देखत रहो। सुंदर सुंदर मूर्ति हे, वीडियो में मस्त दिखाबो आप मन ला। ये देखो वैष्णो माता जी के मूर्ति हे। अउ आप मन ला वैष्णो देवी दर्शन करे नी जाए लागे, आप मन ला इंचे वैष्णो देवी के दर्शन हो जाही। हाँ। संगवारी हो, आप मन देख सकथो, आप मन ला केदारनाथ भगवान के दर्शन होथे, त आप मन इहाँ आओ ना, त आप मन ला केदारनाथ भगवान के भी दर्शन हो जाही संगवारी हो। गुफा में बहुत से मूर्ति रहिस हे, बहुत से देवी देवता रहिस हे, तेकर मन के आप मन ला दर्शन होही। आप मन जरूर आओ इहाँ गुफा में, मस्त निंगहू, अच्छा लगही, मस्त सुंदर सुंदर दृश्य देखे ला आप मन ला मिलही संगवारी हो। संगवारी हो, अब हमन गुफा से बाहर निकल चुके हन। अउ वीडियो में हमन जो जो दिखाथन ना, ओला बताए करो भाई, लाइक करे करो, कमेंट करे करो कि कइसे लागिस तेला बताए करो, तभे तो हमन ह तुमन ला अच्छा अच्छा वीडियो दिखा पाबो संगवारी हो, है नहीं? त आप मन ह जरूर कोशिश करो कि दिखाए करो, बताए करो कि आप वीडियो कइसे हे अउ कइसे लागत हे, अउ थोड़ा गलत रथे तेला बताए करो संगवारी हो, ताकि हमन ह सुधार करबो, है ना? त संगवारी हो, मार्केट लगे रिहिस, बाजार लगे रिहिस, तेकर मस्त खिलौना विलौना अउ सामान रिहिस हे, आप मन देख सकथो। अउ एदे फिर आ गेन हमन ह गार्डन की तरफ, जेमे मस्त सुंदर सुंदर मूर्ति उर्ति हे रिहिस हे। अउ संगवारी हो, पास में जाबो ना त एक और मंदिर मिलही आप मन ला, जे ह माता चंद्रहासिनी के चरण हरे। बोल चंद्रहासिनी मैया की। चल चंद्रपुर जाबो गा भैया, चंद्रहासिनी माता के दरस करियाबो ना। दे दे चंद्रहासिनी माता के दरस। संगवारी हो, आप मन देख चुके हो मंदिर ला वीडियो के माध्यम से। आप मन एक बार आहू, घूम के देखू, मस्त लागही आप मन ला। इहाँ के नजारा अच्छा है, नंदिया है मस्त। अउ पानी भी वहाँ बहत रथे। नाव भी हे, जेमे आप मन ह नाव के माध्यम से ये मंदिर में आ सकथो, अउ नाव के माध्यम से एक और मंदिर हे वहाँ पास नाथन दाई, जिहाँ आप मन जा सकथो। त ए संगवारी हो, मूर्ति मन बहुत सुंदर सुंदर हे, एकदम मस्त रखा हे, स्थापित करे गे हे। आप मन आहू, मस्त दर्शन करहू अउ जाहू संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ला देखा चुके हन मंदिर के दृश्य, इहाँ कैसे नजारा हे, का हे, तेला आप मन देख चुके हो वीडियो के माध्यम से। त संगवारी हो, हमर मन के जाए के बेरा हो गे हे घर, त हमन ह निकलबो अब घर। त आप मन भी आहू, इहाँ घूम के दर्शन करहू, मस्त लागही आप मन ला, हमन ला बहुत अच्छा लागिस हे संगवारी हो। त आप मन से विदा लेथन, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, दया मया बनाए रखहू अउ वीडियो ला शेयर करहू, लाइक करहू अउ कमेंट करहू, कैसे लगिस हे तेला। त धन्यवाद।